वचन सोलंकी नहीं राखियो। जका भभूता सिद्ध कया, वे वचन नहीं राख्या। वचन सोलंकी नहीं राखियो, दीनो अग्नि दान। पासो सैकड़ा ऊपर होसी सिद्ध महाराज। ए भाई, जे म्हारो कहणो करता तो पीढ़ी दर पीढ़ी सिद्ध होता। मगर अब पासो सैकड़ा ऊपरे, यानी 100 साल बाद में एक कोई भगत हा, कसुम्बी गांव रा प्रजापत, पाली में कोई काम करे, आपरी नौकरी करे। एक दिन मिलणो हो गयो, पाली भी दो बार मैं भभूता सिद्ध रा जागण करिया। पाली गयो तो मिलणो होयो और मने कियो, भाई साहब, मने ओळखियो? मैं कियो, नहीं। तो के बठे कसुम्बी म्हारे गांव जागण में आया, मैं बठे हो। मैं हुकम, इणूं कोई मतलब हुयो, मैं आपरे कने बात करी नी, हथाई करी नी, ओळखूं कीकर? तो के म्हारे एक काम है। मैं फरमाओ। के म्हे चारण्याळे कलिया नाडी परिक्रमा में जाया करां, पैदल यात्रा भादवे में, तो कम से कम म्हारा 150-200 आदमी जका भी वे, तो म्हे बैनर छपाया करां, तो बैनर माथे दूहा लिख्या करां भभूता सिद्ध रा। तो बे दूहा पुराणा हो गया, तो थे कांई नया लिख सको? मैं कहूं, भाई विचार कोशिश करूं, लिखी दे तो कर दे। मैं कहा, कितना लिखणा? के पांच एक लिख दीजिए। पांच दूहा घणा, म्हारे पांच बैनर माथे छप जाए। सिद्धों री ऐसी कृपा हुई दादे री, भभूता सिद्ध री, मां सरस्वती री, जोगमाया री, करणी जी महाराज, मां जसोल भटियाणी री, 20 दूहा लिखे। जके रे मायने ओ 10वां दूहो आपने सुणा रियो हूं मैं आपने। वचन सोलंकी नहीं राखियो, दीनो अग्नि दाग। पासो सैकड़ा ऊपर होसी सिद्ध महाराज। 100 साल तद ऊपर दादे तणो उपदेश। कान सिंह घर जन्मिया सिद्ध धणी नखतेश। गद और पद, हिंदी के व्याकरण के अनुसार गद और पद मिलना जरूरी है, रापा मिलना जरूरी है। इण कलजुग रे मायने दादो है अवतारी, शरणे जो भी आवसी ज्यांरी मिट जासी बीमारी। कलिया नाडी ऊपर चमके ऊंचा धोरा, दुनिया दर्शन आय रही। दादे रा लागे पोरा। इण धणी रा अगर पोरा उण धोरा में नहीं लागता वे, तो विश्व आपां ने छोड़े? हैं? वो तो धणी निगे राखे है। बाकी इयो म्हारे आज तो अठे जागण है। और धाम भी है। अर धाम अठे नहीं है, अठूं 1 किलोमीटर आगो कांकड़ में कोई आदमी ने कहो कि रात रा सो जा तो मरहा निकल जा। हैं? पण इण धणी नखतेश री, दादे भभूते सिद्ध री लीला है प्रेमी सज्जनों। केड़ो ही निसक वे कांकड़ में सो जा ने धणी रो नाम ले ले, तो जाणे कार कढाई है जाणे। पहली गवाड़ी रे कार कढाती बूढ़की लुगायां, हमारे तो कार कह री कढावे, कारां गवाड़ी कोनी, कार निकले कम है। भैं बेचे हेरों में जगह इतनी जे। अरे जेठ रे आषाढ़ रे धणी म्हारे घेरो रे घेरो गाजे। बधाया। भाई रे मालजी रे घणी रे बधाया। दिकरे धणी री सगळाई म्हारा राम। ए हो, ए हो, ए हो, ए हो। ए भाई रे, सिंह रो ए भाई रे गमियो। ए भाई रे, सिंह रो ए वाणी रे गमियो। नहीं वाणिया। अरे कठे नहीं रे वाणिया लगा। अरे द्वारिकापुरी में धणिया बटने बधाया। ए फिरता रे फिरता रे मन बिसड़ी गई लगी। ए फिरता रे फिरता रे मन बिसड़ी गई लगी। कोई नहीं पाणी नो पायो म्हारा राम। अरे द्वारिकापुरी में राजा बटने बधाया। अरे देश रे फिरियो बबूता, परदेश में फिरियो। ये देश रे फिरियो, परदेश फिरियो। चलिया रे नडी नडी बावळ। ए गलिया लाड बावळिया लागा म्हारा राम। द्वारिकापुरी में धणी बातों ने द्वारिकापुरी में धणी वटे पधार्या। ए काचे दांतण री रे भाई, ए ताती ताती बांधो ए माया, ताती बांधो। और प्रेमी सज्जनों, आज तो हर साधन हो गया, हर आदमी कने माचिस वगैरह कहीं कहीं लाद जाए, अगरबत्ती हर आधा किलोमीटर में कठे न कठे मिल जाए। पर ए जिण समय छावलिया, जिण समय कथी, जिण समय छावलिया गाईजी, बिण टेम रे मायने कठे तो अगरबत्तियां ही न कठे माचिसों ही, हैं? चूल्हो चेतन करता नी, चूल्हो चेतन ही रहतो, बूढ़ो होतो ही कोनी चूल्हो। राख रे मायने एक न एक छाणो थेपड़ी मतलब मांय रखी हुई रहती तो वो शाम तक 24 घंटा चूल्हो चालू ही रहतो। सुबह पाछी फूंक देवणी जरूरत कोनी विने या माचिस बतावणी जरूरत को होती। अर बियूं अगरबत्ती करता, दियो करता जको भी, अर बियूं चिमनी लगती। तो जिण आदमी ने, जिण भगत ने कोई एरू लड़ गयो, बिच्छू खा गयो, या कोई जहरीलो डंस लाग गयो, वो कठे जाए कांकड़ रे मायने, किया मिंदर में जाए कांकड़ में, कोई मंदिर न कोई देवरा, सापो होतो तागो फाड़ देता, उण मायने उण गांठ, आठ गांठ, पांच गांठ, सात गांठ जकी भी लगा उण नाम री। अरे बा धूड़ उठाए बठूं ई, चिमटी भर के, ए धणी थारे नाम री लगाऊं, फर्क पड़। तुरंत फर्क पड़तो, तुरंत फर्क पड़ जावतो महाराज। तो प्रेमी सज्जनों, केड़ो भाव, केड़े म्हारे मन में शुद्धता ही, बड़ी शीतलता ही बा मिनखां रे। अर तुरंत देव सहाय करता प्रेमी सज्जनों। जद केवे, ए काचे दांतण री रे भाई, ताती ताती बांधो माया। अरे मनड़े मायने धीरज थोड़ो राखी महाराज। ये द्वारकापुरी में धणी गाँव बतावो। ए पप्पूड़े दमामी ने रूणो लड़ियो। अरे सिंधड़ी में जाई बचायो महाराज। ये द्वारिकापुरी में धणी गाँव बतावो। अरे सिद्ध रे धणी री सकलाई रे। पप्पूड़े दमामी ने एरू लड़ियो। पप्पूड़ो दमामी सिंध में गियोड़ो, पाकिस्तान में, अर बठे बिने एरू लड़ गयो। तो भभूता सिद्ध बठे ही पहुंच गया, क्योंकि आखिर बठे भाई थोड़ी लागतो। मगर वो काळजे ऊं पुकार करी कि हे धणी आव, अरे अब मैं अठूं चाल नहीं सकूं। तो सिंध में जाय भी धणी जाय और भी भगत ने बचायो। और ए दुर्गे रे भांदी दादा गाया गयो टोरी राजा। अरे संगी में बाछड़ी अने विनवरा। ये द्वारिकापुरी में नहीं बतावो। द्वारिकापुरी में धणी गावो बजावो। ए राजा सिमरे थाने, ए परजा सिमरे जोगी, परजा सिमरे। राजा सिमरे जोगी, परजा सिमरे थाने, परजा सिमरे। सिमरे रे जोगी रोज का हरी रमरा। ए द्वारिकापुरी में धणी गावो रे बजावो। बाबूदास दादे की, हरमड़े धाम की।